राजू राजू जी आदमी के गोबर की भैंस के तोहरा का मतलब बा? अरे मतलब ऐसे बाकी तत्काले अलगा भइल बड़ू अलगा भइले के बाद लोग आदमियों को गोबर पाथल शुरू कर देला। कहो राजू ये सवेरे सवेरे सज धज के अप्सरा के लेके कहाँ जाता रहा? ले जाता नहीं भैंसा लगे चल बू। चल हट तोरा तो मुँहे लगावल बेकार बा। मुँह काहे के लगे लिपस्टिक लभरा जाई। ए भौजी कहीं भैंसा देख लू हा? अभी तो ओइजे से आवत रहनी तब मुन्ना चौबे के खेतबा में उचरत रहल ह। हाँ। चौबे जी लाठी लेके गईले अब मार मार कर गोड़वे तोड़ देले। लंगड़ भैंसा चलेगा जी? नहीं चलेगा इसको भाई। तब एक को उपाय बा का एक के शंभू चाचा के तबेला में ले जाए के पड़ी। चल बाबू चला चला। अच्छा चलो के जरूरत पड़ी तो ले चला। प्रणाम। हाँ भौजी। अरे चाचा शंभू चाचा प्रणाम। प्रणाम प्रणाम खुश रहा बच्चा। अरे भाई तेरी भैंसिया बनाने ले जाके भाई ले जाके ले जा। तोरा खातिर चुनरी खरीद के लेनी है जा। बांधा उन्हें बनाता चल। चाचा बोला बच्चा। भैंसिया हमारा तो सचिला के कान फर ले बिया बड़ा पसीना आतिया बरदवावे के बा हो जाई। हाँ तो दाम बतावा। ऊ कलुआ के 100 रुपया। ओके। भुअरा के 200 रुपया। हाँ। और सुखना के 300 रुपया। अच्छा कौन पसंद बा देख लो। रोका पूछ क्या बतानी। हाँ ठीक बा। अरे रुका हमरा बतानी। अब भुअरा चली। हाँ छोटुआ चली। कलुआ चली ना चली। पूछ के आ गनी ओकरा तीनों ना चाहिए। हाँ। तो एगो बाटे। हाँ ओकर नाव बा खेसारी। खेसारी खेसारी खेसारी। अरे हमके आदमी ना भैंसा चाहिए। भैंसे बा ओकर नाव खेसारी है। भैंसा के नाम हाँ। खेसारी है। बाकी रेट 5000। 5000 5000 एक पारी के। हाँ एक बारी के 5000। एक पड़ी के 5000। हाँ खाली सूंघे के फ्री बा। फ्री में। हाँ भाई रे खाली सूंघा के ले चला। मारब जब फाट जाइबो। अरे तो फिर दा 5000। हम कमाइले बानी देहब ना इतना चुनरी उनरी किन के लेल बानी ओकरा सुहाग रात खाती 5000 कुर्बान। चाचा और कोनो रिक्वायरमेंट? ओकरा गाना बजाना के शौक बा। अच्छा जबले उ गाना बजाना नाही सुनेला तबले उ ना गरमाला। गाना बजाना करे के पड़ी। हाँ बैंजो हाँ हारमोनियम हाँ ढोलक हाँ। अछाल। बाबू तैयारी शुरू। गुरु सुनीले बड़का नामी हवा देखावा तनी खेला आ तोहरा खाती सेज के जैसे सजल बा तवेला। आ कही गो दुल्हा छाटी के गईली अरे बाड़ी कोरी कुंवारी तो हैया पसारा कुंवारी शुरू हो जाए खेसारी। हैया पसारा कुंवारी शुरू हो जाए खेसारी। उठ जा उठ जा। अर्रछो अर्रछो अर्रछो। उठ जाए खेसारी। उठ ना रे उठ जो। किलो चोकर खारी हउए तो हर डोज हो। तबो तो हर मूड़ी काहे हो तना
तोहरा कब से बाड़ी खड़ा आ बड़ो मढ़ू आइली जैसे मरला समाघे के जाड़ा लेके दाम जे नाम हसैबो अरे दिहे बेरा दरगारी तमरा दे कर जंगया बाजारी शुरू हो जाए खेसारी आइली अब सारा कुंवारी शुरू हो जाए खेसारी सारी उठा हो रही से तोहरे ला तू रावत रहली खूंटा हो अवना सुघरावतानी हमैन कर पूठा हो सेवा में कमी कवन हो खेता जल्दी बोला आहे महाराज स्थान से अपना डोला कि जब मन करे तो अरे अजय हो ससुरारी तके तना हम तो हकेला लकारी शुरू हो जाए खेसारी आइली अब सारा कुमारी शुरू हो जाए खेसारी आइली अब सारा कुमारी शुरू हो जाए खेसारी चाचा बोला अब क्या करे कही अब एक ले जाके खूब बढ़िया शैम्पू से नहवा धोवा दी है हाँ। अब ले जाओ ओकरे बाद बॉस ओके ना एकदम पक्का बा मजा आ गई भाई 5000 वसूल हो गई का माहौल मैंने काम भइले कर तोरा कैसे मजा आ गई का हो राजू भैंसिया धना आइल हाँ भाजी तारे गाँव से खरीद के ले रही तारे खानी ढेर पसाना छोड़ा तला सिया हट मुझौसा 5000 का चूना लगा दलस पोछ उठा के जा मस्त सुहागरात मनौला एगो था तीन चार बाल्टी पानी ले आओ ना रे अभी लाते हैं ऐसो चश्मा निकाल के जो चश्मा बिना लौका नहीं लेके आओ अरे हो जी लियो ऐसी कचड़ा हो जाए रुक जाओ है ना यहाँ रखी का हाँ यहाँ रख अच्छा शैम्पू भी ले आई नहीं है अच्छा दहन रख जाओ पनिया डाली का हाँ डाल ना पनिया चश्मा धर ना हमार लगा लेते हैं भाई रे हाँ भैंसिया बियाई था भैंसा हमों के खियाइया मने अभी आजा बहालिया तले बियाया जाई मने जब होई तब व्हाट्सएप के मैसेज ही 10 महीने बाद आई है अच्छा मने अभी नहीं होगा गोतन भैया पुजारी जी की तबीयत खराब बा बुलावत हमें एको धान हाँ? जो ते पुजारी जी के बढ़िया से सेवा कर दी है अच्छा भाई हम धो के बांध दे जा हम चलता नहीं मंदिर समोध हालिए ठीक से हाँ।